प्रणाम मित्रगण। हम भूमिजा जी पाठक स्वागत करत बाटी आप सबके अपने चैनल समृद्ध भोजपुरी में। हमें अपने चैनल के माध्यम से आप लोगन के समक्ष आपन विचार प्रस्तुत करेनी। अपने मन में जौन विचार उठेला चाहे जौन भी चिंतन होला वो आप लोगन के समक्ष हम रखेनी। काहे कि आजकल के जौन जीवन बाटे वो बहुत ही भाग दौड़ आपाधापी वाला जीवन बाटे। केहू के भी बैठ के बात कैले के समय नहीं हवे। सब एक दूसरे के से आगे बढ़ले के होड़ में सब एक दूसरे के पीछे छोड़त जात बा सब केहू। और अपने आगे बढ़ले के दौड़ में इहो नहीं देखत बाटे कि के बड़ा है के छोटा हवे, कैसे कौने प्रकार के व्यवहार करे के चाही। तो ये सब देख के बड़ा मन व्यथित हो जाला हमारे तो यही के नाते हम अपन चैनल बनौने की कोनो भी अगर हमारे अंदर कोनो विचार हवे तो हम आप लोगन के समक्ष रखब। काहे कि आजकल जौन भी बाटे केहू से अगर कोनो बात ही कह तो एक दो बात सब सुनबो करेला, लेकिन फिर वो बात ही का चर्चा अन्यत्र जगह जाके अपने प्रकार से सब प्रस्तुत करेला। जौन भी आप कहले रहबे वो बाती के न कह के पता नहीं कहाँ से अलग से सब सुन लेला, वो सब बाती के चर्चा करे लगेला। ऐसे का होला कि दुनिया में इतना अफवाह फैल जाला। अगर केहू कोनो शब्द नाहियों कहले कोनो बात नाहियों कहले है तब वो भी अफवाह इतना जोर फैल जाला कि वो व्यक्ति अगर कहीं से सुनेला तो सर पे हाथ रख लेला कि ऐसा तो हम कहला ही नहीं रहनी है। ये सबके साथे होत बाटे। अगर हमन के केहू के अपन बहुत प्रिय समझ के केहू से कोनो बात के चर्चा करत बाटी तो वो चर्चा ना हो कि एक बहुत बड़ा डिबेट का मुद्दा बन जाला और वहाँ से हटते ही फिर वो अनेक प्रकार के लोगन तक वो बात पहुँचेला और पता नहीं कौने कौने रूप में पहुँचेला कि सोच के ही दिमाग एकदम डिस्टर्ब हो जाला। तो ऐसे बहुत दिमाग खराब हो जाला, बहुत तकलीफ भी होला। खासकर जब केहू आपन रहेला और उनसे अपन बात ही कहेला सब तो पता नहीं कैसे वो बात सब केहू जान जाला। अगर परिवार बड़ा है तो सब फ़ोन क के पूछे लगेला कि का बात ही है तो बड़ा तनी अनकंफर्टेबल फील होला। कभी कभी का होला अपने मन ही कहीं गइल है ना फिर आके कहे ना कि फलाने मन नहीं तुम्हारे बारे में कोनो बात ही करत रहना है तो ई तो और ज़्यादा तकलीफ दे रहेला। इतना मतलब तकलीफ होला कि अगर कोनो व्यक्ति हमरे परिवार के व्यक्ति से कोनो शिकायत करता तो वो इतना सहज कैसे बाटे शिकायत कैले में। काहे कि अगर केहू के बेटी बेटा पति पत्नी या फिर ऐसने केहू के रिश्ता के बारे में पर्सनल व्यक्ति से शिकायत करी तो केहू बर्दाश्त नहीं करी, तुरंत जवाब दे दी। लेकिन वही घर परिवार के बारे में एक दूसरे के बुराई अगर तीसरा आदमी करेला तो बहुत सरलता और बहुत सहजता से सब सुन लेला। ये चीज़ हमके बहुत ही व्यथित कर देला। कभी कभी सोचे लगे नहीं कि वो अगर आके घर परिवार के कहेला कि फलाने मने तुम्हारे बारे में ऐसा बात करत रहना है तो कितना बार हम सवाल भी कर देनी तो आप कैसे सुन लियनी ये बात अगर हमारे बारे में वो कहत रहना है तो चाहे कहत रहली हैं तो कहे कि हम तो नहीं सुन पाई। लेकिन तो फिर आपन आपन विचार आपन आपन विचारधारा सब सुन लेला, बहुत आराम से सुन लेला, आपन भी कुछ कह देला सब वो बात व्यक्ति के बारे में बुराई सुन ले करती। तो ये सब बहुत बड़ी कमी है अपने समाज का का कम कहीं अपने परिवार में कमी है और हर परिवार में कमी पावल जाला कि आपन मन आपने दो व्यक्ति के बारे में तीसरा मन ही शिकायत करेला और वही व्यक्ति से और व्यक्ति मजा लेके सुनेला और फिर आके बतावेला कि आपके बारे में फलाने मन ही ऐसा कहत रहना है। तो अगर केहू सबसे निवेदन बाटे जे अगर सुनत बाटे तो वो अपनिए तक सीमित रखे, आके फिर बतौले पे झूठ में परेशानी हो जाला, टेंशन होला और व्यक्ति के प्रति भी दुराव के भावना आ जाला। कहाँ से अगर केहू ये जान जाए कि व्यक्ति हमार हवे और फिर हमारे बुराई जाके सुनत बाटे चार लोगन में तो बहुत तकलीफ होला। तो या तो बात बतेबे न करे या तो जहाँ जे कहता वहाँ वही हिसाब से जवाब देवे के चाहिए, न कि आके वो व्यक्ति से वो बात कहे के चाहिए। कहे कि बहुत तकलीफ होला कि अपने व्यक्ति से मतलब एक प्रकार के केहू के उम्मीद नहीं रहेला लेकिन फिर भी वो व्यक्ति काम करे ना। तो जहाँ तक हो सके वहाँ तक ही बाती से बचे के चाहिए। जय श्री बाबू साहब।